नी तो नी पुराण टाइम में के कोई महाराज आया कथा करने। हाँ। जागण करे, कथाओं करे। अरे। अने जावे भगत लोग कथा हुणने। हाँ। माताओं बहनों भेळी होन जावे। जावे। जड़े एक बाई कह्यो कि बाई, ये लुगायों ने कह्यो भेळी होन हिदुर जाओ? अरे। कि महाराज आया जको कथा हुणो, सत्संग हुणो। अरे। तो कि मने लेन जाओ। हाँ। कि थने क्यों माथे ऊंचावणी, थू ई लार लारे बुई आओ। आई गी संगत में। अरे। उन्हें वा संगत हकरी लागे कोनी। कि लुगायों तो बैठी रोज जावे जको न्याड़ी बैठी, वा लारी लारी बैठी। अरे। संगत उन्हें हकरी लागे कोनी। वा हूगी। हाँ। हूते ही आई री उन्हें नींद। नींद। नींद आई ते जणो पाप माथे चढ़ियोड़ा, उन्हें संगत हुणीजे कोनी। हाँ। अठनू संगत रात री 1-2 बजे को हुयो पूर्णा आहुति। अरे। अन वो देखो दही ने घी ने मिला नवात ने पंचामृत बनावे ने। अरे। वो दे दो पंचामृत बनान के कि बाया हेंगो नी प्रसाद दे दे, हमें सत्संग समापन होगी। हमें एक तपेली रे मो वो पंचामृत लियोड़ो, चमची हूँ है जो हेंगो नी वो प्रसाद दे। अरे। वा हूती, उन्हें कह्यो कि हमें थू ई उठ परी, जागण पूरो हो गयो। हाँ। अने सरणामत ले ले। अरे। वा नींद में करे, मेरे सुन पिन को लेनी, मेरे सुन पिन को लेनी। अरे। माडी हाथाळी करे पादरी। हाँ। दो चमची सरणामत दीनी। घाल दियो, पण पीणो तो दुर्गा जी उन्हें हाथ में। अरे। बूढ़ी और पहला रे जमाने में माताओं बहनों ऊन रा धाबळा पहरती। अरे। अच्छी अच्छी कळी रा। हाँ। धाबळो पहरने तो वो हाथाळी है जो घड़ दी धाबळे रे माथे। अन उठूं हुई रवाना। रवाना। घर पर तो 7 किलोमीटर आगो। अरे। होळे होळे गी जड़े दिन उग गयो। हाँ। हाँ, वो सोरो दौड़तो आयो टाबरियो। अरे। माँ, माँ, के हाँ, के अपणे लापड़की गाडर है ने, उन्हों घेटियो मर गयो। अरे। के सोरा मने ठा हो, राते बाबो सुन पिण दे हो ने। हाँ। जणो ही मने ठा पड़ गयो। अरे। आ तो सोरा मैं ऊन के माथे घड़ी, जणो ऊन की ऊन माथे उतरी। अरे। सोरा चार पगों माथे उतरी। हाँ। अने मैं परो पीनो तो सोरा हमें काको मारे बाप सो थार सोगन होता ही कोनी। होता कोनी। क्योंकि सत्संग में तो हजेक रहणो। हजेक। निंद्रा झूठ कपट ने त्यागो, समड़ा ने आवे नेड़ा। नेड़ा। असत री संगत में चेतन रहना, अमृत बरसे गहरा। अरे। मन रे कहना सुन ले मेरा। जे तुम कहना करी गुरुओं रा, बंधन कर जाई तेरा। अरे ऊंडा ऊंडा नीर अथंग जळ भरिया भरिया है अमृत बेरा। बेरा। अरे भाई रे हुगरा वे तो भर भर पीवे, नुगरों रा खाली फेरा। फेरा। मन रे कहना सुन ले मेरा। अरे। जे तुम कहना करी गुरुओं रा, बंधन कर जाई तेरा। यमुना जी के अरे। कि थी मो अवगुण है नी। हाँ। वो ने निकाल दो। बारे काढ़ दो। हाँ। अवगुण बारे निकालो तो एकदम संसार आपने साफ दिखी। अरे। क्योंकि जेड़ो चश्मो लागोड़ो वे नी, एड़ो अपन दुनिया नजर आई। नजर आई। जेड़ो पियो पानी, हाँ। ओड़ी बोलो वाणी। जेड़ो खाओ अन्न, अरे। ओड़ो हो जावे मन। मन। जेड़ो करो संग, अरे। एड़ो माथे सड़ी रंग। रंग। जेड़ी होई मति, अरे। एड़ी होई गति। गति। जेड़ा होई आसार, अरे। एड़ा मुंह आई विचार। विचार। जेड़ी होई आ दृष्टि, अरे। एड़ी होई आ सृष्टि। क्योंकि जेड़ो चश्मो लागोड़ो एड़ी अपन दुनिया दिखे। अरे। और दुनिया एड़ी नहीं है, दुनिया तो एकदम सही है, लेकिन अपने चश्मा लागोड़ा वे गलत नजर लागे। हाँ, रॉन्ग नंबर लागोड़ा है। इन वास्ते महात्मा लिखे है। अरे। कहवे यमुना जी महाराज खमा। कि कहना सुन ले मेरा, जे तुम कहना करी गुरों रा, बंधन कर जाई तेरा। आगली पाछली कर ले खबरिया, क्या तेरा क्या मेरा। अरे। ऐ आगली पाछली कर ले खबरिया, क्या तेरा क्या मेरा। अरे। अरे के हेमनाथ सुनो भाई संतो, अमर लोक में डेरा। डेरा। अरे मन रे कहना सुन ले मेरा। अरे। और जे तुम कहना करी गुरों रा, बंधन कर जाई तेरा। तेरा।